Akarshan Films present ले ले बानी भतरा के हमलो न पार ले ले बानी भतरा के हमलो न पार नया साल में चुमा मांगेला हमारा से न पार नया साल में भतरा के ऐसन चालबा जियल भइल हमार कालबा पहले दे दे चुमा गोरी आइल नया सालबा भतरा के ऐसन चालबा जियल भइल हमार कालबा पहले दे दे चुमा संजीव आइल नया सालबा कहले फोनमा बाजेला गीत राम बलि के टोन पर कहले फोनमा बाजेला गीत राम बलि के टोन पर नया साल में चुमा मांगेला हमारा से फोन पर नया साल में चुमा मांगेला हमारा से फोन पर मोबाइल नंबर 62 059 24 017।